आओ चल तैयार तो हो गए निकाल मम्मी से पूछे कि मेला चले के बड़ी हाड़ा मेला लगी एम्मी मेला करे ना जम जान जइहा जान कब पापा घर नहीं कहीं गइल बानी तो फोन करके बोलावो बाबू फोन करबा बुला हेलो का बार पापा आओ मम्मी बुलाती है हाँ कौन काम है आओ हाँ आओ जल्दी आओ तने अबे चल बैठ भैया चले जे बैठ तने ना भइला जा तैयार बड़ा मेला जाए खातिर ओए बरस तैयार बैठ आ तो गए ने पापा पूछा अरे काहे इतना परेशान होता है आवे तो जा आ तो गए ने का हो बड़ी परेशान लाता जा का बात बा इतना आ लइके मेला ना जइए सो मेला कथी का मेला लागल दुर्गा माता के मेला लागल बाटे दुर्गा माता जी के मेला का बाबू ओ दुर्गा तनियो जेबे जा का तब जाए खातिर तब ना तैयार है भइलो का रे बाबू तेऊ जेबे हां ओइ ब्रेक न आइले भी आधा घंटा हो आ त बता रोज त बजरिया से अच्छा बता काहे मेला हम गइले फोन मेला से जान जाना जइबे से मेला हाँ। आ त सुन ना ना जातन जिलेबी ले ले आवतन हम जिलेबी ना खाएंगे आज काबल मूंगफली ले ले हां ना हम मेला ए करे बाबू हां जातन तोरा के बैठ किन के ले ले आ जाए हमन के मेला मान जो बतिया ना हम जाए अपना हमके परेशान होई बड़ा से कर देला से पैसा द पैसा हमके नहीं पापा के बोला दे जब फोन करके तो पैसा संत मेला जइहा जा का हो मेला जइबू तो हम मेला ना जाए तू जइबू तब का सब लोग मेला जाते हम ना मेला जाए माने के पड़ी हो तनी के नाम मन बजा मेला चाहत बाबू रे हां ई नाम मनी है सुना ना ता साझी के ले जाए बकनी के बोला के लेके हम देखा लिए ना पहले हम निकले चलो अम्मी के साजी के लेके जाइयो साझी के हां निकले चलो पहले तू परेशान बाड़ू देखत नहीं है वो ठलाली जवन बानू यही खातिर सजल धजल बाड़ू तब का यही खातिर जानता रू हां ओजा तो छवारी बाण दीवाना हो जे देख के तरह के दीवाना ना कुछ हो चल तो हम मेला जाए तो जाए एकदम ना जे मनबे करबू तो मानबे ना करम चल ना कर मानबू। ना जाही के बा एकदम तब का ए मर्दी चलो हाली से मेला रुक ना रे खाऊ साजी जान हम निकल चलो अच्छा ये बताओ का किनाई तोरा के बता हमरा खाती हाँ। गुड्डा गुड्डा हाँ। आ तोरा करे बाबू कनी ना बैठ के ना रखत कि नहीं अच्छा बैठ गया ना किनाई तो हमारी यारा कुल लोग बैठ के ना हम लोग नहीं कि चलो कि नहीं तोरा नहीं खे तारा कहो अब लड़का के सामने सब कुछ बतावल करी कारवा से सब लड़का कहीं दिमाग है बुझाला अच्छा ठीक बा चलो चल ना मनबू तो हाँ चल चल लड़का तो एकदम मने देख के दीवाना हो जो से वो काम करे ना आ चल जाना तू ही लेके का हम जाए पैसो ना लगी हमके देख के लोग सामान दे दी तो का के देख के कोई से जाई वो ठलाली देखा ना है इतना चटकार बा रउआ ए पर टेंशन कितना बतिया लोग नहीं। दीवाना हो जाई आ हम पैसो से पहुंच जाए बे हम ला चली साथ है बात मसाजी में से लेके चले हम लेके चलो हम निकल चले साथ में चल के चल के हाँ चले के अच्छा चलो ठीक बा ना मन तो चलो चलो छुट्टी बैठ गड़िया घुमावे दो बैठा जा चल के ले भाई औरन घुसका बैठा बैठे हम बैठा हो बैठी पहले तू ही बैठा पंगवा दो आगे और करी अरे आगे करो आगे करी जी आम लगा दल बड़ा आम लगा दे भैया एकदम घर में से निकला था मुड़ी में चोट लगा था बैठा था लड़का देख के दीवाना हो गई ऐसा दीवाना ना कुछ हो जाएगा का आज मार मेला में तो होके पका के जाइए करे जल्दी कर चलो मार करवा मन बा